अरे दादा रे, एम्बुलेंस नहा गे भाई, तरिया में गिर गे भाई। अरे नितेश कॉमेडियन भी है भाई, मजा आही तब तो मजा आही रे। तो संगवारी हो, आप सब्बो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। आशा करत हव संगवारी हो, आप सब्बो झन मन मस्त हो, बढ़िया हो, टकाटक हो संगवारी हो। तो संगवारी हो, रात भर खांस रहा था, जा, जाके मेरे बाटले से दो घूंट मार ले, जा। तो स्वागत है भैया अपन की दुनिया, बोले तो रितेश की दुनिया में संगवारी, एकदम हाथ पांव जोड़ के भैया। तो संगवारी, अभी मैं घर से निकल गे हंव भैया, एकदम टांगा पकड़ के और झोला पकड़ के संगवारी, और दतुन ला घिसत घिसत संगवारी हो, मैं खेत दहान जात हूँ संगवारी हो, अपन खेत के लाड़ी में जाहूँ संगवारी हो, और टिकरा दहान जाहूँ संगवारी हो, और दहान के नजारा भी दिखाहूँ संगवारी हो। और साथ साथ में संगवारी हो, आज के कहानी हरे भैया कि आज ना अमलेश नागेश के जो फिल्म हरे गुइयां, ओकर ट्रेलर ह रिलीज हो गे संगवारी। तो वही ला देखबो संगवारी, कैसे टाइप के रही और कैसे टाइप के नहीं रही भैया। तो बहुत दिन से इंतजार करत रहे संगवारी के ट्रेलर रिलीज कब होही, ओकर फिल्म रिलीज कब होही। तो एकर हमेशा अपन एकर कॉमेडी और वीडियो वगैरह पे देखत हो संगवारी, कितना तबाही रथे संगवारी, है ना। तो संगवारी एकरे ट्रेलर ला देखबो संगवारी, हमन लाड़ी में जाके, हमन खेत में जाके। तो चलो भैया, अभी मैं आधा रास्ता में हंव संगवारी हो, तो हमन वहीं पहुंच के बात करबो संगवारी हो, जहां हमर लाड़ी है, हमर खेत है, हमर टिकरा है। तो चलो संगवारी हो, बिना बकवास करे एकदम आखिरी तक वीडियो देखो संगवारी, टुकुर टुकुर। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक फेंक जरूर करो संगवारी, कमेंट में फेंक के गाली वाली मत दो भैया, अच्छा के लिखो। तो चलो संगवारी, बिना बकवास करे आगे बढ़थन भैया। मेरे देश के धरती सोना उगले, उगले धनिया मिर्ची। तो संगवारी हो, हमन पहुंच गए भाई अपन के लाड़ी में, अपन के खेत में। और आप मन देख सकत हो संगवारी, हमर लाड़ी संगवारी पानी वानी गिरत हे, तब हमन यहीं आके रुकथन संगवारी हो, जब हमन खेत दहान आथन तब। और आप मन देख सकत हो संगवारी हो, ये साइड में हमर खेत वेत हे संगवारी, हमर धान वगैरह नी लुए हन भैया। तो संगवारी हो, चलो भाई, अब इंतजार के घड़ी खतम हो गे भैया। हमन गुइयां फिल्म के ट्रेलर देखबो संगवारी, टीजर ला देखबो संगवारी, सुपरस्टार अमलेश नागेश भैया के। तो चलो भैया, ओकर आप मन देखे हो संगवारी, ओकर वीडियो कतना बेहतर रथे, कतना तबाही रथे संगवारी हो, सबो झन दीवाना है भैया। तो चलो संगवारी, हमन यहीं जाके देखबो संगवारी, कैसे टाइप के नजारा रही भैया एकदम। चलो यार, बिना बकवास करे, बिना देरी करे हमन आगे बढ़थन संगवारी हो। तो चलो भाई। तो संगवारी हो, मैं पूरा सेट कर गया संगवारी, आप मन देख सकत हो मोर सेटअप ला, मोर लाड़ी ला संगवारी हो। और अभी मैं देखने वाला हूँ संगवारी गुइयां फिल्म के ट्रेलर ला संगवारी हो, जो कि अमलेश नागेश भैया के हरे संगवारी, बहुत ही बेहतरीन कलाकार है संगवारी, बहुत ही अच्छा कॉमेडियन हरे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, चलो अभी चालू करथन भैया अमलेश नागेश के गुइयां फिल्म के ट्रेलर ला। तो चलो संगवारी, आप मन भी वीडियो ला एकदम लास्ट तक टुकुर टुकुर देखो संगवारी, अच्छा लगे तो लाइक फेंक जरूर करो संगवारी हो। तो चलो भैया, बिना बकवास करे आगे बढ़थन यार। काय करबे यार, मोर बोले के आदत ही नहीं छूटे संगवारी हो, बहुत बोले ला भाथे, लेकिन काय बोलूं ये समझ नहीं आते, है ना। तो चलो संगवारी, बिना बकवास चालू करथन। ये ट्रेलर अब चालू हो गे संगवारी हो। काय काय लिखे हे संगवारी हो, दिखत हे, हाँ, मोहित कुमार साहू निर्माता हरे संगवारी हो, शायद फिल्म के निर्माता हरे। अरे संगवारी, गाड़ी मन एकदम भाग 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 के। अरे दादा रे, ये तो बम ब्लास्ट हो गे रे। अच्छा टाइप के नजारा हरे संगवारी हो, कथों मैं तो। बाप रे, प्रोडक्शन। सायरी ओरी यो ना, री ओरी यो ना। यार दादा रे, अमलेश नागेश भाई तरिया में गिर गे भाई। अरे नितेश कॉमेडियन भी है भाई, मजा आही तब तो मजा आही रे। अगर कोनो आदमी प्यार से कुछ दिही, अरे दादा रे, हीरो हा, हीरोइन ला गिफ्ट देथे भाई। हे, काने के बाली मा, काने के बाली मा, बाली मा, मोर महाराज गे। ओ, ए, मोर बाली तो। संगवारी गाना चलत हे भाई। कहानी अमलेश नागेश या हीरो के भाई एंट्री होवत हे भाई, ट्रैक्टर में नहीं भाई, जीप में। मोर से कोई दूसरा छीन नहीं सका। अरे हाँ। अच्छा तो रुद्रा ठाकुर तैं। ये चीज है। हीरोइन बनाथे भाई। अरे दादा रे, एक झन अउ भी हे, काते भाई हीरोइन। संगीत नवल दास मानिकपुरी। ये दुनिया एती ले ओती होथे, लेकिन तोर अमलेश सिर्फ तोर रही। दुनिया एती हो जाही, लेकिन तोर अमलेश तोर रही, कहाथे संगवारी हो। गऊ। जोड़ी कभू छूटे नहीं, जोड़ी कभू छूटे नहीं। लागथे संगवारी शादी में जाए ने काकर तो, लेकिन काकर हे संगवारी नहीं पता भैया। गुइयां फिल्म में तो खुद लिखे संगवारी, है ना, अमलेश नागेश। एकर तो हर वीडियो तबाही रथे संगवारी, है ना। तो देखबो जाबो तभी पता चलही भैया कैसे टाइप के रही संगवारी हो, है ना। तो ट्रेलर भी खतम होगे संगवारी, हमन लास्ट तक एकदम टुकुर टुकुर देखेन संगवारी हो। अगर आप मन भी लास्ट तक टुकुर टुकुर देखे हो संगवारी मोर जैसे, तो संगवारी हो वीडियो लाइक करो भैया और कमेंट प्यार से करो भैया। आप मन की कमेंट सुन के बहुत ही अच्छा लगथे संगवारी, बहुत ही अच्छा लगथे संगवारी, काय करूँ भैया। तो संगवारी हो, मैं अभी लाड़ी में आ गया हूँ संगवारी, आप मन देख ही सकत हो संगवारी हो। मैं थोड़ा सा यहाँ का नज़ारा देखूँ संगवारी, ओकर बाद मैं भी घर जाऊँ भैया, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा है भैया अभी। तो संगवारी हो, वीडियो ला यहीं तक रखत हूँ संगवारी हो। अगर वीडियो आप मन ला भी अच्छा लगी तो लाइक फाइक जरूर करो संगवारी हो। तो मिलबो संगवारी हो अगले वीडियो में एकदम आप मन से संगवारी तबाही वाला, एकदम झकास वाला संगवारी हो। तब तक के लिए आप सबको हमारा जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप लोग जहाँ भी रहो, हंसते रहो और हंसाते रहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।